सखा पचरामा मुह के दर सुखे देली न रे बेला दुती घरे बाबरे आगो एड़े गिनी मान करम तोर रे बाबरे कथा काना हे जे आ दुती घर तकर एंता भाग्य जे आ 4 बरस में ने खटिया तकर पति मरी गली जहा के देखले तहा के मन करू छन 4 दिन भी नहीं जीवार जहर मरबार छले मर जाउ छन दुती गो आगो भैरव के विवाह लगो दुती दिने सुखने पाइलो अरे 4 वर्ष नहीं खटी गो तत गिरस्त के खाई देलो सखा गिरस्त बोले काना जे बुझिचन के नहीं जे पछरा त गिरस्त बेला घर दुआर हां काना बुआ म गिरी तवाटा बोलथि तांकर घयता बो मुझे गिरी तवका बोलथि हां दती गो आगो भैरव के विवाह लगो हे दुती दिने सुखने पाइलो अरे 4 वर्ष नहीं खटी गो तब तो गिरस्त के खाई लो सखा इति बंदा की बिटो पिसत नहीं पारू जब जाने इति बंदा की बिटो पिसत नहीं पारू जब जाने महुल झाड़ गति बरसी गला पानी महुल झाड़ गति बरसी गला पानी सखा सेति लगी सही गपी माने का बोले छन जानि छु का बोलु छन आधा गपी बोल छन दुती लंपटीटा आधा गपी बोल छन रोटी बिटो पीटा अच्छा अच्छा और आधा गपी माने का बोले छन जानि छु का बोलु छन पिला दुती घयता खैटा बोले छन आगो मामा ई गपपुरे 1 पीस सुंदरी मुई दी लेग पीस सुंदरी 1 पीस सुंदरी जे मते जे देखले भी नहीं सही पर तकर छाती फाटी जाय फाटी जाउ छे मोर कथा पता थी न छन गो नहीं है हंता दिसु चुरे माहा काहे नहीं कहत के बूढ़ी बोलबा गा काहे लाजी कहत हां मुई ए भे लक्ष्मी व्यापार करू छे का व्यापार लक्ष्मी व्यापार बोले खाना सरा मुठा मुठा टंका आउ छे हमर घर के बोले का व्यापार सरा लक्ष्मी व्यापार बोले ए मामा ओ जदी केन पिला हां केन टू करके भल भुला पाउथु बा मते कहला मुई सेटिंग कर दे हे बिंद्रा बेसी कलबर हो जा हमर बाठू कर दे ए का करब जेंटिर धले से डीर छिड़ी जाउ छे आहा तार करम फोटाटा तार करम फोटा का करब रे मां तब रे एती बंदा की बिटो पी को पेट हो चांद ते सजने एती बंदा की बिटो पी को पेट हो चांद ते सजने महुल झाड़ गति बरसी गला पानी महुल झाड़ गति बरसी गला पानी बाबूरे आर पदे काना अच्छे जानी छो आगो कागी रुपाइलो पिला छुआ गो हे मते कह गो न चला सखा दूती घर तो 4 बरस में नहीं खटी
ତାଙ୍କର ପତି ମରିଗଲା ହଁ ହେଲା ଯେ ଯୋଡ଼େ ସନ୍ତାନ ପାଇଛନ୍ ହଁ ସେଟା କାହାର ବ୍ରହ୍ମରୁ ପାଇଛନ୍ ନା ରେ ବୁଆ ଏ ବିହା ହେଲେ ଛୁଆ ପାସ ଆଜିକାଲି ତ ବିହା ନେଇ ହେଲେ ବି ଛୁଆ ହଉଛି ବାବୁରେ ଓ ବିହାନେ ହେଲେ ବି କେନ୍ତା କରି ଛୁଆ ହେଲା ये ते मोबाइल नहीं देखवाना ना आगो ହେଟା ଫେର ଆର ପଦେ କଥା ଅଛି ଜାଣିଛ କି ନା काटा କାଣା ଅଛି ଜାଣିଛ আগো হে ইটুর উপরে দেখো इटुटुरु হ্যাঁ ইটুর इंगरा की जे लगाबो और देखबो छुआ कंदा आसी হে ইটুর তে সবু আউছে না। কাকে ছুয়া আউছে কাকে নি হেবার কে বিয়া হেলা কে নি হেবার www.com খা লগে কে হগলা কে মুতলা সবু না अच्छा ইটুর তে বাহির যে সবু www.com লগে হ্যাঁ আগ কাগির পাইলু পিলা ছুয়া গো হে মতে কহ গো নব ছয়না ওই সখা আরে চাঁদাল বলে তোমার পাদে পশুছে মই শরণ আরে চাঁদাল বলে তোমার পাকা পশুছে মই শরণ আরে মহুলা যারে গদতি ভরসি গলা পানি আরে মহুলা যারে গদতি ভরসি গলা পানি এই কথা টিকে বুঝে করে কহে দিও তোমার পিতা মাতা কে তোমার পতি কা হলা যে 4 বর্ষ পরে মরি গলা কাহার অভিশাপ র আর তোমার পতি তো মরি গলে হেলে তুমি কাহার ব্রহ্মর দুইটা সন্তান পাইছিল আর সে যোড়ে সন্তান যেন পাইছিল তাঙ্কর নাম মানে বেটিকে কহি দব দেখতে গো মামু हां মু এরকিটে কথা পচরানি করি পচরানি का हला মতে এরকিটে কথা পচরানি तोर भूत छरा देइए হ্যাঁ खरा दिन किने ख बोलुची বাবু ঠুলিয়া গো ओ ই পিরা মতে এত কথা পচরাবি বলি মুই নি জানি नहीं जानी नहीं आई थी। हमें नहीं जाने बोल कह दे হই हमें नहीं जाने बोल আগো হ্যাঁ গো মুই নি জানি গো ঢুলে লাগনি কালকে সুজে দেব হে তাহলে ঢুলে লাগো তবে হ্যাঁ ঢুলে লাগো গো মো ঢুলে লাগনি না लागनु ना ढूले लागनु गो कहाटा लगा लगे नहीं হেন্তা परछा फिरा ফিরে দে মা हां কহি দে মা जल्दी घरा मार पीट हेला ना हमें भी लाग माखा মামু গো বেলাই পিরা কে গুট গুট করি গুটা গুটা করে বুঝাই দে हां गो नहीं गा हां মামু ফিরিয়া গো ओ যদি হেলে হেলা বলবো नहीं हेला ভূতিয়া নেই ডাকবো मुई डाकमी गो হই बेले बुढ़िया डाकमी না গো পছন্দ করা কাটবো হ্যাঁ গো দতে তোমার মন দেই করিস না মই কাহে ব্রহ্মর জুড়ে পুত্র পাইছে সে মোর জুড়ে পুত্র না কায় না সে মানে কেন ঠানে অছন কার সেবা করুছ না গো মামু হয় কহি দে মা কহি দিও। হয় গো দুতিকা বইলে শুনা মোহন আর সে সত্য যুগে কলে সাগর মন্থন গো বাহানি নু অষ্ট সখী বাপ ধন গো দতে গো সে সত্য যুগে যেতে বেলা সাগর কে মন্থন কলে সেতে বেলা আমি অষ্ট সখী জন্ম হইতিনু সেতির ভিতর মুই জনে গো আর মুই হচ্ছে সয়ে দুতি हेला का बरो তোর ধুতি দিদি দেবু গো মামু মুতি मुई जदि मोती दे में तमा काहे लगे छ हे इजी ना बुईजी সতে গে नाल है सागुन घर पर माछबा মামু গো ই পিলা কে গুট গুট করি গুটা গুটা করে বুঝাই দে মা হ্যাঁ। হয় গো দুতিকা পাইলে শুনা মহন সে সত্য যুগে কলে সাগর মন্থন গো বাহির অষ্ট সখী আর সর্বে নব যুবা দিসুথিনু সবা আর সর্বে নব যুবা আর দিসুথিনু সবা বাপ ধন মজুর জুরিয়া গো হ্যাঁ গো দতে হয় গো তুমর পাদ তলে মোর ভগতি আর তুমর পাদ তলে মোর ভগতি আর তুমর পাদ তলে মোর ভগতি এ মোর কানু গো এ মোর সুনা গো এ মোর ধন গো যুগে যুগে থাউ দিদি এ মোর কানু গো এ মোর সুনা গো এ মোর বাপা গো যুগে যুগে থাউ তিথি
ମାମୁ ଗୋ ଇ ପିଲାକେ ପହଲା କଥା ବୁଝିଲ ମୁଁ କେନ ଜନ୍ମ ହେଇଥିଲି हाँ तुमको से कथा कही देली हेले मोर माता पिता के हाँ। तुमको से कथा कही देली नाग मामू गो हाय हाय गो सुरेश गंधर्व मोहर पिता गो महामोर सौभाग्यवती सुरेश गंधर्व मोहर पिता गो महामोर सौभाग्यवती आर बसु विद्याधर बर उदब खल्यकार मोर बेनी गो मोर आगो उदब खल्यकार मोर बेनी गो मोर मामू गो उदब एवं खल्यकार मोर जोड़े पुत्र गो मामू से माने खांडवकर बने अछ आर पांडवकर सेवा करिछ अच्छा अच्छा जे दुती गो यस से दुईटा पुत्र जन कहार ब्रह्मर से मेरे जन्म होइतले देख तो खायला पीला होछ गुड गुड करी बुझौ छ गाय के झारखुना न पड़ती होछ गाय पिला संभाली नहीं परबा कार ब्रह्मण होई जे कहो बोलु ओए देख तो केनता होछ का को से भाल के मामू ढुलिया गो आगो सुरेश गंधर्व मोहर पिता गो महामोर सौभाग्यवती ई सुरेश गंधर्व मोहर पिता गो महामोर सौभाग्यवती आर बसु विद्याधर बर उदब खल्यकार मोर बेनी को मोर आगो उदब खल्यकार गो मोर बेनी को मोर बाप धर गो हागो मजो चुलिया गो जते হয় গো তোমার পাদ তলে মোর ভগত তোমার পাদ তলে মোর ভগত এ মোর কাঁধু গো এ মোর কাঁধু গো এ মোর কাঁধু গো যুগে যুগে থাও দিদি ए मोर राजा गो ए मोर सुना गो ए मोर धन गो जुगे जुगे थाओ दीदी मामू गो तुम्हें तो 4 वर्ष नहीं खटी और तुम्हार स्वामी मरी गले हाँ हैं हाय हाय तुम्हें 4 वर्ष नहीं खटी तुम्हार स्वामी मरी गले हाँ। कहा ब्रह्मर जोड़े पुत्र पाइछ हाय जदि पाइछ कहा ब्रह्मर पाइछ जे मते से कथा बुझाई दियो बोलछ अच्छा अच्छा मामू गो ओ ई माने से सत्य जुगे नारायण रूपे जन्म हिथिले और तेता जुगे राम रूपे जन्म हिथिले हाँ। ई माने काना करथिले राम रूपे काना गो তুই কাহি জানবি মুই যে জানছি তুই বেলা ঢোল বজাতি গাব আর পছরাও छु মামু গো যেতে বেলে মানে শ্রীরাম রূপে জন্ম হেলে হ্যাঁ। কানা হিতলা জানিছ काना हैतिला তাকর পিতার কথা মানি করি हाँ বনবাস যাইছিলে अच्छा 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 সেনু জগতর মাতা জননী সীতাকে রাবণ চুরে নিয়েছিলা রাবণ সঙ্গে যুদ্ধ লড়ি করি জগতর মাতা জননীকে উদ্ধার করি করে আইছিলে हाँ তেরু ঘরকে আইলে ঘরে কানা হেলা জানিছ काना हला जगतर माता जननी के जते बेले मैंने गुरु खेदी देले सेते बेले कणा हितला जाई छगो मामू काना हैतिला गो इता को गुटे यज्ञ करबार थिला हाँ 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 हेरे मामू ओ यज्ञ करबार थिला जे जगतर माता जननी सीता हेले जे कि से यज्ञ पूर्ण होतला हाँ, हाँ, हाँ। जे माने कणा करथिले जाई छ काना करतिले आगामी माने मने भाबले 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 आर गुटे सुबर्णर सीता गढ़ी थिले हाँ मामू गो ओ गुटे सुबर्णर सीता गढ़ी थिले हाँ। से सुबर्णर सीता के बियाह हेले सिंदूर बखाले चूड़ी पिन्हाले माली पिन्हाले बियाह हेले हाँ ते सटा पुतली हेले बिता बियाह हेले खाली हते न हला सुना न गो यार काना काना जेते बेले कि माने सुबर्णर सीता गढ़ी करी बियाह हेले सेते बेले कणा हितला जाय छ काना गो से सुबर्णर सीता के का बोलथिले जाय छ काना बोलतिले हैं काना गो जेते बेले मुई द्वापर जुगे कृष्ण रूपे जन्म हेबी से गोपपुरे से मथुरा जन्म हेमी जे आमे गोपपुरे मामू गो से पूजा बने राजकर्मा जे हमर जोड़े पुत्र जन्म हेबे बोली करी जेते बेले सुबर्णर सीता के कहि छ हाँ से सुबर्णर सीता के के कहत किए गो आई एम दुती तम सीता और पपना हैतिला राम गो का एता संता सीता का केंता टागो सुबर्णर सीता हेतिला के जुड़े उन तो कुछ छाड़ दीजी मामू गो मी सुबर्णर सीता जे मोर बॉडी दे
স্টিল বড়ি ওয়ান পিস লেগ পিস পুরা ওয়ান পিস দুটি লেগ পিস পুরা যে কেতে ভরি ছিল গো হ্যাঁ কেতে ভরি ছিল বলছে কি গুড গুড করে পচরা বা হ্যাঁ ইঞ্চলেও সে দেখ তো মামু ঢুলিয়া গো ও কেতে ভরি থিল বুঝছ ঠিক কথা না গো বাপ ধন হ্যাঁ গো সুবর্ণর সীতা গড়ি থিল কিনি গড়ি ଥିଲେ তুমি গড়ি দিল রাম অবতার হইছিল তুমি গড়ি দিল কেতে ভরি যে সুনারি নাই জানি করি সুনা পিন্ধু কে পচরো যে কেতে ভরি থিল গো তুই হেতে নি জানি বেলা। কৃষ্ণ ভারি জুরে বুয়া বাবুরে তুই যদি সোনারি দোকান ঠানো সোনা কিনি করে আনবো হেন্তি তো নেই আনো পহলা মো বাবু কেতে আছে যে তারপরে যার আনবো এ মামা ভগবান মানে সৎ কথা নি কহবা আর ই মনুষ মানে পরে কহবে সুনারি তো মসে কম ছিলাবি যে বাইটা 10 বলি আছে বলবা সুনারি কাজ হচ্ছে 10 টাকা পাইলে হেলা হয় গো আগা মামু ও। যদি 5 টাকা দিয়ে করে আলু কেজি আলু छु হ্যাঁ। 10 টাকা দিয়ে বিকবো হচ্ছে না গো ইয়াদে পাতল ঘটা 2 টাকা হইছে হেরা লোক 10 টাকা দিয়ে বিকু যান আর মতে পচাস কেতে ভরি থিল হ্যাঁ মামু ফিরিয়া গো যেতে বেলে ই মানে আমি সেই গপপুরে রাজকর্মা জুড়ে পুত্র জন্ম হবে বলি কহিলে গুটে হইছে উদব গুটে হইছন খল্যকার মামু ফিরিয়া গো ওই গো বেনি পুত্র জন্ম তুম ব্রহ্মরু উদব খল্যকার মহামেরু আগ জনে রখুথিলা জনে ভুকুথিলা আগ জনে রখুথিলা গো ধন মোর জনে ভুকুথিলা মামু ঢুলিয়া গো হয় গো তুমর পাদ তলে মোর ভগত আর তুমর পাদ তলে মোর ভগতি এ মোর কাঁধু গো এ মোর ধন গো এ মোর সুনা গো যুগে যুগে থাও দিদি এ মোর কাঁধু গো এ মোর সুনা গো এ মোর ধন গো যুগে যুগে থাও দিদি